फैले दा गै रौंह्दा कुतै ना कुतै। पूरी दुनिया इंजैक्शन लोआई बैठी, ओह् पूरे म्हल्ले आह्ले इंजैक्शन लोआई बैठे, अस गै रेही गे आं। प्रेमू जी, तां कुतै मंजे थल्ले बड़ी गेदा ऐ। कुत्थै तुप्पां इस बंदे गी में? प्रेमू! वाह, कुत्थै जली गेआ तूं? कुत्थै तुप्पां इस बंदे गी में? नेईं लब्भा दा। हां, स्टोरै च दिक्खां, कुतै स्टोरै च तां निं बड़ी गेदा जाइयै? दिक्खनी आं। स्टोरै च बी दिक्खी लै। हैं? मोआ, सारे घरै च तुप्पी बैठी आं, इत्थै छुप्पियै बैठे दा। चलो, कोरोना दा इंजैक्शन सारी दुनिया लोआई आई ऐ। सारी दुनिया इंजैक्शन लोआई बैठी, हैं? एह् छप्पियै बैठे दा। में आखा नी आं, कुसै दी गल्ल मन्नी बी जा कर। 24 घैंटे थुब्बड़ा चढ़े दा गै रौंह्दा ऐ। नेईं मन्ननी, नेईं मन्ननी, नेईं मन्ननी। बस, 27 साल पैह्ले जेकर में गारे रबारे दी गल्ल नेईं ना मनदा बी, ते अज्ज एह् स्यापा ना पौना बी। ते उस मोए ने असें बी ते धोखा गै दित्ता हा। आखदा हा, "मुड़ा इ'यां जि'यां अमिताभ बच्चन होंदा ऐ। बैठे दा मुट्ठ ते खड़ोते दा गिट्ठ।" पर कट्टी, ओह् बई तेरे कन्नै गै कट्टी। लक्ख लानत ऐसी जिंदगी गी। ओह् 24 घैंटे त्रप्पड़ गै पौंदे रौंह्दे न। ओह् एह् उमर जेह्ड़ी ऐ ना, 24 घैंटे त्रप्पड़ें च गै कड्ढी ओड़ी ऐ मी ते। अच्छा भाई, तू जित्तेआ ते अ'ऊं हारी, ठीक ऐ? चल उठ हून, अस्पताल होई आन्ने आं, टीका लोआई आन्ने आं। हां, आखदे न बड़ी खतरनाक ते जानलेवा बमारी ऐ एह् कोरोना। बमारी? हां। ओह् बमारी ते मिगी पैह्लें गै लग्गी गेदी ऐ। ओह् केह्ड़ी भला? ओह् तूं बमारी कोला घट्ट ऐ? ओह् कोरोना दे लक्षण फिर बी घट्ट न, पर तेरे लक्षण ओह् कोरोना कोला बी बद्ध न। ओ भाई, में बमारी नेईं आं, भाई, तेरी घरै आह्ली आं, तां गै तुगी समझा'रनी आं में। बस, होई गेई महाभारत शुरू। ओ, इक दिन ते सुखै दा कट्टी ओड़ा करो। चलो, चलो, उट्ठो, वैक्सीन लाई आचै। कुसलै दी एह् सिर खपाई लाई दी, पर एह् बंदा हिल्लने दा नांऽ बी निं लै दा। तरले बी पा दियां, बास्ते बी पा दियां, पता निं किस मिट्टी दा बने दा एह् बंदा। उट्ठो भैया जी, म्हल्ले दे सारे लोक इंजैक्शन लवाई आए न। में निं जाना भी, एह् जंदी ते इसी लेई जा। मिगी मरने दा शौक है निं, में जीना चाह्न्नां। में सुनेआ एह् इंजैक्शन लुआने कन्नै लोक मरी जंदे न। ओ जीने आस्तै ते वैक्सीन लुआनी गै ऐ। 45 सालें आह्ले बी इंजैक्शन लुआ दे। हून ते 18 सालें दा बी नंबर चढ़ी गेआ। तुस लुआई लैओ, में अजें सोचना ऐ जे इंजैक्शन लुआना जां नेईं। 50 ब'रे होई गे न ते हल्ले बी सोचना ऐ। अर्चना, इ'नें इंजैक्शन नेईं लुआना। घर इ'नें बमारी लेइयै गै औनी ऐ। आपूं ते मरना मरना ते टब्बरै गी बी मारी ओड़ना। ओ ठैह्र ओए, मिगी गिनी लैन दे जे में अजें किन्ने सालें दा होएआं। छोड़ो परें। नेईं, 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 नेईं। गिनी लैन दे इ'नेंगी। मोआ लूर लूर गलियें च फिरदा, एड्डा डीसी लग्गे दा। माऊ अपनी आखना जे कोई डीसी गै तुप्पी दिंदी, तां ते बड़ा आखदी ही, "जागत इ'यां जि'यां मलाई दा डूना होंदा ऐ।" आया बड़ा, दिक्ख, मलाई दा डूना। ओह् अस पैह्ले बी सुंदर हे ते अज्ज बी सुंदर आं। ओह् लोक मुड़ी मुड़ी दिखदे न। आहो, म्हीना म्हीना न्हौना नी ते लोकें ते मुड़ी मुड़ी दिक्खना गै। निरी मुश्क। तूं हून हद्द कोला ज्यादा गै मती बधा दी अग्गें। तुगी पता निं मेरा? नेईं ते केह्? केह् करी लैगे तुस? मारो, मार मिगी। ओहो, तुस ते सच्ची गै लड़न लगी पे ओ। तुसें अक्कल होनी चाहिदी। पूरी दुनिया च कोरोना दा हाहाकार ऐ मचे दी, ते तुसें एह् लड़ाई निं मुकदी। में ते तेरी गल्ल समझा दी आं ते सरकार बी बार-बार समझा दी ऐ जे मुंहै गी मास्क लाइयै रक्खो, भीड़ भड़ाके आह्ली जगह नेईं जाओ, 2 गज दी दूरी बनाइयै रक्खो ते कन्नै बार-बार हत्थें गी सैनिटाइज करदे र'वो। में बी सरकार दी गल्ल जेह्ड़ी गंढी ब'न्नी दी ऐ। में दिक्खो, मास्क में लान्ना, 2 गज दी दूरी में रक्खी दी ऐ और बार-बार हत्थें गी में धोन्ना। ओ भैया जी, जे सारियां गल्लां मनदे ओ ते इंजैक्शन लुआंदे ढिड्ड पीड़ होंदी ऐ? ओ तुस बड़ा मिट्ठा बोलदियां ओ। जेकर तुस मिट्ठियें मिट्ठियें गल्लें कन्नै मिगी समझाओ ते में मन्नी गै जन्ना भाई। पर एह् 24 घैंटे मेरे पर राशन पानी लेइयै चली दी होंदी ऐ। चल ओए मेरे मलाई देआ डूनेआ। भैया जी, हून ते खुश हो ना? हून ते जाने गै पौना, पर कुत्थै? अस्पताल। एह् पैह्ली डोज ऐ ते दूई बी लोआनी पौनी ऐ। एह्दा मतलब ऐ कि मिगी इक बारी होर लैने पौग। में तुगी मनाई लैना। एह्दा मतलब ऐ मिगी दूई बारी इंजैक्शन फिर लोआने पौना। प्यारे दर्शको, अपनी अपनी सेह्त आस्तै इंजैक्शन लगवाना मता गै जरूरी ऐ। इस कोरोना बमारी कोला बचने लेई इक्को समाधान ऐ, ओह् ऐ सावधानी, सावधानी, सावधानी। जेकर तुसें गी साढ़ा एह् कामेडी वीडियो पसंद आया ऐ ते इसी लाइक, शेयर, कमेंट जरूर करेओ ते कन्नै कोविड दा इंजैक्शन जरूर लोआएओ। ते हून अस सारे बी चले आं इंजैक्शन लोआन। छोड़ो परे। नहीं, नहीं। ठैहरो, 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 दोबारा बोलो। ये हा मेरा। बिल्कुल, बहुत अच्छा, बहुत अच्छा। कट। हाँ, कट। म्हीना म्हीना न्हौना निं। ठीक है, रिपीट। तुस मिगी आखा दे ओ? में इद्धर बी इ'यां गै बोलेआ। नहीं, नहीं, उद्धर नहीं। 45 सालें आह्ले। दोबारा, दोबारा, कोई बात। सर, इक बारी होर करना पौना। बनी गेआ, बनी गेआ। सर, चला दा? हां।